अस्सलाम वालेकुम दोस्तों, वेरन जी वस्ती न्यू अपडेट सां गॾु हाज़िर थी चुका आहियूं। इन खां पहिरीं असां चैनल ते न्यू आहे त सब्सक्राइब करे ऑल ते क्लिक कंदा त बिना देरि हलूं था हुनजी अपडेट जे तरफ़। त जी त दोस्तों तव्हां ॾिसंदो त सोडो जेको आहे त वरी हिकु भेरो ॿीहर प्लांट करण जो, सालीअ जे प्लांट करण जो सोचियो आहे ऐं हुनखे चिबड़ चयो आहे त जेसि ताईं तूं पंहिंजे दोस्त जे प्लांट न कंदी तेसि ताईं मूंखे पंहिंजो मुंहुं न ॾेखारिजांइ। जी त सोडो माना प्लांट करण जे लाइ हाज़िर थी वियो आहे, हामी भरी आहे। ॿिए पासे जेको आहे त मल्हार घर मोटी आयो आहे ऐं हुनखे चांडो खे ॾिसी ॾाढी ख़ुशि थी। जॾहिं त हुन पुछियो त तूं त मरी चुको आहीं? चई न, जॾहिं तव्हां मुंहिंजो लाश घर आयो उहो मुंहिंजो लाश न हो ऐं तव्हां जंहिं क़बर ते वेंदा उहा क़बर बि मुंहिंजी न हुई। त अहिड़े हिसाब सां मल्हार ज़िंदा आहे दोस्तों। ऐं दोस्तों ॿिए पासे तव्हां ॾिसी रहिया आहियो शेरोज़ ख़ान जो अशर त रुख़सार बेगम हुन सां नौकरनि वारो सलूक करे रही आहे दोस्तों। ऐं हू उन अशर खे महसूसु कंदे हुए इहो चई रहियो आहे, जॾहिं बि मूंखे तव्हां आज़ादी मिली त तव्हांखे मां ज़िंदा कोन छॾींदुमि, तव्हां मुंहिंजे बाबा जा बि क़ातिल आहियो। अहिड़े हिसाब सां हू प्लान ज़रूरु कंदो जे तव्हां आज़ादी माणे वियो त। हीअ त दोस्तों हलूं था, वरी नेक्स्ट वीडियो में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।